आज के दिन आज ही नमस्कार है का सायंकाल तोड़ती ना मला तर का कोल्ड एंड कफ आया त्याचे करता वीडियोस आणि जास्ती बोलते नहीं मी सो आज येऊ ना राजराजेश्वरी देवीच्या अष्टोत्तर पामना आज व्हिडिओ येऊ ना डे 6 नवरात्री करता म्हणजे पूजा करता आजचा व्हिडिओ राजराजेश्वरी अष्टोत्तरम् ओम भुवनेश्वर्यै नमः। ओम राजेश्वर्यै नमः। ओम कामेश्वर्यै नमः। ओम बाला त्रिपुरसुंदर्यै नमः। ओम सर्वेश्वर्यै नमः। ओम कल्याण्यै नमः। ओम सर्वसंक्षोभिन्यै नमः। ओम सर्वलोकशरीरिण्यै नमः। ओम सौगंधिक परिमलायै नमः। ओम मंत्रिण्यै नमः। ओम मंत्ररूपिण्यै नमः। ओम प्राकृत्यै नमः। ओम विकृत्यै नमः। ओम आदित्यै नमः। ओम सौभाग्यवत्यै नमः। ओम पद्मावत्यै नमः। ओम भगवत्यै नमः। ओम श्रीमत्यै नमः। ओम सत्यव्रत्यै नमः। ओम प्रियकृते नमः। ओम मायायै नमः। ओम सर्वमंगलायै नमः। ओम सर्वलोकमोहादिशालिन्यै नमः। ओम किंकरीभूतगीर्वाण्यै नमः। ओम परब्रह्मस्वरूपिण्यै नमः। पुराणगमरूपिण्यै नमः। ओम पंचवरूपिण्यै नमः। ओम सर्वग्रहरूपिण्यै नमः। ओम रक्तगंधकस्तूरी विलेपिन्यै नमः। ओम ज्ञानायै नमः। शरणायै नमः। निखिलविद्येश्वर्यै नमः। जनेश्वर्यै नमः। भूतेश्वर्यै नमः। सर्वसाक्षिण्यै नमः। क्षेमकारिण्यै नमः। ओम पुण्यायै नमः। ओम सर्वरक्षिण्यै नमः। ओम सकलधर्मिण्यै नमः। ओम विश्वकर्मिण्यै नमः। ओम सुरमुनिदेवस्नुतायै नमः। ओम सर्वलोकराज्यायै नमः। ओम पद्मासनासीनायै नमः। ओम योगीश्वरमनोजयायै नमः। ओम चतुर्भुजायै नमः। सर्वार्थसाधकनादिकासायै नमः। ओम पूर्वायै नमः। ओम नित्यायै नमः। ओम परमानंदायै नमः। ओम कलायै नमः। ओम अनंगायै नमः। ओम वसुंधरायै नमः। ओम सुभदायै नमः। ओम त्रिकालज्ञानसंपन्नायै नमः। पीतांबरधरे नमः। ओम अनंतायै नमः। ओम भक्तवत्सलायै नमः। ओम पादपद्मायै नमः। ओम जगत्कारिण्यै नमः। ओम अव्ययायै नमः। लीलामानुष विग्रहायै नमः। ओम सर्वमयायै नमः। ओम मृत्युंजयायै नमः। ओम कोटिसूर्यसमप्रभायै नमः। ओम पवित्रायै नमः। ओम प्राणदायै नमः। ओम विमलायै नमः। ओम महाभूषायै नमः। ओम सर्वभूतहितप्रदायै नमः। ओम पद्मालयायै नमः। ओम सुधायै नमः। ओम स्वांगायै नमः। ओम पद्मरागकिरीटिने नमः। ओम सर्वपापविनाशिन्यै नमः। ओम सकलसंप्राप्तदायिन्यै नमः। ओम पद्मगंधिन्यै नमः। ओम सर्वविघ्नक्लेशध्वंसिन्यै नमः। ओम हेममालिन्यै नमः। ओम विश्वमूर्ते नमः। अग्निकल्पायै नमः। पुंडरीकाक्षिन्यै नमः। महाशक्ते नमः। महाबुद्धे नमः। महाभूतेश्वर्यै नमः। ओम अदृश्यायै नमः। ओम सुभक्षेणाय नमः। ओम सर्वदर्शिन्यै नमः। ओम प्राणदायै नमः। ओम प्राणायै नमः।
ఓం శ్రేష్టాయే నమః. ఓం శాంతాయే నమః. ఓం తత్వాయే నమః. ఓం సర్వజనన్యై నమః. ఓం సర్వలోకవినాశిన్యై నమః. కైవల్యరేకిన్యై నమః. భక్తపోషణ వినోదిన్యై నమః. దారిద్ర్యనాశిన్యై నమః. సర్వలోకవాసిన్యై నమః. ఓం కైవల్యరేకిన్యై నమః. ఓం భక్తపోషణ వినోదిన్యై నమః. ఓం దారిద్ర్యనాశిన్యై నమః. ఓం సర్వోపద్రనివారిణ్యై నమః. ఓం సౌహృదానందలహరిణ్యై నమః. ఓం చతుర్దశాంతకోణస్థాయై నమః. ఓం సర్వాత్మాయై నమః. ఓం సత్యవ్రక్తే నమః. ఓం న్యాయాయై నమః. ఓం ధనధాన్య నిధ్యై నమః. కాయాకృత్యై నమః. ఓం అనంతజిత్తే నమః. ఓం అనంతగుణరూపే నమః. ఓం స్థిరే రాజేశ్వర్యై నమః. ఓం శ్రీ రాజరాజేశ్వరి అష్టోత్తర శతనామావళి సంపూర్ణం.